कनिहा म तोर करधन अउ पाँव म सांटी तोर, मुड़ म बोहे मरकी हिरनी कस आँखी तोर। ये माँ का जादू डारे वो, का मोहनी डारे ना, मन हा मोहा गे मोर। हाय राम, हाय राम, मन हा मोहा गे मोर। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो आपके अपन चैनल मोर मितान के हमर खास कार्यक्रम हमर सगा वो। जी हाँ संगवारी, जैसे कि आप मन जानत हो, हमन मोर मितान चैनल के माध्यम से लगातार हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला आप मन के बीच में लेके आवत हन। उखर संग गोठ बात करथन, उखर कला जीवन से जुड़े हुए महत्वपूर्ण पहलू में हमन चर्चा करथन निश्चित रूप से। तो संगवारी हो, आप मन देख ही सकत हो कि हमर बीच में कौन हस्ती बैठे हे हमर छत्तीसगढ़ के, तेला आप मन भली भांति जानत हो। फिर भी मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, हमर छत्तीसगढ़ के जो है जस सम्राट आदरणीय दुकालू यादव जी हमर बीच में बैठे हे। उखर मन से हमन गोठ बात करबो, जानबो कि उखर मन के जो है गायन के क्षेत्र में कैसे शुरुआत होइस हे, उखर अलावा जो है उखर जीवन से जुड़े महत्वपूर्ण जो पहलू है ओमे हमन चर्चा करबो, कैसे इखर मन के बचपन के शुरुआत कैसे होइस, कैसे बचपन में इखर मन के स्वभाव रहिस हे, ओखर बाद गीत संगीत के लाइन में कैसे इखर मन के जुड़ाव होइस, विस्तार से जानबो संगवारी हो। बिल्कुल आप मन बने रहो हमर ये वीडियो में। तो संगवारी हो, देर ना करते हुए सीधा हमन गोठ बात के सिलसिला चालू करथन हमर जस सम्राट आदरणीय दुकालू यादव जी से। यादव जी, सबले पहले आप मन के हमर मोर मितान चैनल में बहुत बहुत स्वागत है। जय जोहार और जम्मो सुनैया दीदी, बहिनी, भैया मन ला मोर प्रणाम है। जय माता दी। जी यादव जी, सबले पहले हमर दर्शक मन ह ये जाने की इच्छा करथे कि हमर बीच के जो कलाकार है, जेनखर गीत संगीत ला हमन सुनत हन, ओमन ह, उखर जो है जन्म कहाँ होए, कहाँ रहिथे, ऐसे कोई करके जो है उखर मन में इच्छा होथे। तो आप मन के जन्म कहाँ होए, सबले पहले ये बताओ, अभी आप मन के रहना कहाँ होथे? मोर जन्म रायपुर है, रामसागर पारा, वहाँ मोर जन्म होए है। और मोर बाबूजी यहाँ मकान बनइस, कम से कम 50 साल हो गए मकान बने, ये बस्ती बने, जब से हमन यहीं हन। तो आप मन के गांव अउ है कि नहीं है? गांव है। जी, कौन गांव? गांव मोर है खोपली, उतई खोपली। जिला दुर्ग? दुर्ग जिला। जी, जी। जी। तो बचपन मतलब के आप मन के रायपुर में ही बीते हैं, मान के चलो? हाँ, मोर बचपना यहीं बीते हैं। बीच बीच में आप मन गांव जात हो कि नहीं? जात हूँ, बिल्कुल। दिवाली में तो हर साल जात हूँ। जी, जी। हाँ, अभी बीच में प्रोग्राम दे बर भी जाना है मोला। जी, जी, जी। हाँ। तो ये बताओ आप मन हमन ला कि आप मन के बचपन के अगर शुरुआत करन तो बचपन में हमर छत्तीसगढ़ के जस सम्राट के स्वभाव कैसे रहिस हे, कैसे टाइप के जो है आप मन के बचपन में व्यवहार रहिस हे? बचपन में का है, पढ़ाई लिखाई चलत रहिस हे। जी। और पढ़ाई के साथ साथ पढ़ाई छूटिस हे तो ऐसी रामायण भजन हमर मोहल्ला में यहीं सब सियान मन गाए बजाए, तो ओकर पीछे में ढोलक वोलक ला धरे धरे मंजीरा बजात रहे मैं ह। जी, जी। और सियान मन सन बैठन रामायण में, और वही दरमियान धीरे धीरे मोर मन के जो आशा जो है, तृष्णा जो है, जागत गिस, जागत गिस, उम्र बढ़ते गिस, भाव भजन में, भक्ति में मन लगत गिस। ऐसे करत, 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 करत फिर गाना बजाना हमन भी रामलीला होए तो रामलीला में लइका लइका सब रहन तो 8-10 साल के उम्र में रामलीला भी खेलन, कोनो सीता बन जाए, कोनो लक्ष्मण बन जाए, कोनो रावण बन जाए। जी। और मैं डब्बा टीपल धर के ठोकत रहूँ, जी, जी। बजात रहूँ ढोलक टाइप के, ऐसे चलत रहिस। तो आपो मन कुछ बनो कि नहीं? नहीं, मैं नहीं, कुछ नहीं बनत रहे हूँ, मैं मात्र ढोलक बजाओ में हूँ। जी, जी। फिर मोर बाबूजी मोर बर एक ठो ढोलक ले रहिस हे छोटे से, कि टूरा संगीत में ज़्यादा रुचि रखथे। ऐसे मोर बाबूजी भी रामायण वामायण में जाए, राम सत्ता भी गाए हो, और ओकरे देन हरे जो भी है माता पिता के। जी। हाँ, ओकरे आशीर्वाद है आज जो भी हों मैं ह। जी। माता पिता के। और मोर जितना भी दोस्त यार है यहाँ बस्ती में, पारस नगर में, मोला बहुत सहयोग करे, बहुत सपोर्ट दे है। जी। मोर आगे बढ़े में भैया मन के भी बहुत हाथ है। हाँ। तो आप मन के पढ़ाई लिखाई कहाँ तक होए हे? पढ़ाई तो मोर 8वीं तक होए हे, यहीं शहीद स्मारक स्कूल में, पापाडी में। हाँ। जन्म के अगर बात करें तो आपके जन्म? जन्म मोर 1968, आज मैं 54 साल के हो गए हूँ। जी, जी। हाँ। और जैसे आप मन ह बतात रहे हो, बचपन से आप मन के जो है रुचि रहिस हे गाना बजाना में, ओखर बाद आप मन के जैसे रिकॉर्डिंग के अगर बात करें, फिर आप मन के रिकॉर्डिंग कैसे, कब के बात रहिस होही जब आप पहला जो गीत के जो तैयारी करे हो? मैं का है, हमन सब ऐसे लइका लइका गात बजात रहेन ना, तो धीरे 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 सियान मन से ही सीखत गेन हमर मोहल्ला के। और ऐसे गात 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 फिर हमन एक टीम बनाएन, सेवा समिति, जी। जेमे हमन हर गुरुवार को रिहर्सल में बैठन। तो वहाँ ऐसे गात, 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 सियाने मन के गीत मन ला गात वात रहेन हमन ह। फिर रायपुर में प्रतियोगिता बहुत होथे जी। आषाढ़ के महीना में। तो हमन प्रतियोगिता में भाग भी लेवन। जी। तो हमन ला इनाम नहीं मिले। तो हमन बोलेन कि यार, हमन भी तो अच्छा गाथन बजाथन, हमन ला इनाम काबर नहीं मिले? ऐसे करके तो निर्णायक गण मन से हमन पूछन कि भैया, हम लोग भी तो अच्छा गाए, हम लोग का नंबर वंबर नहीं लगे, ऐसे कर। तो बोलथे, नहीं भाई, आप लोगों का जो कथा है ना, गीत का जो कथा है, वो सही नहीं था। आप कोई कथा वाला गीत गाओ किसी भी विषय में। तो हमन फिर गुरुजी पकड़ेन फिर। जी। हम बोलेन कि रचनाकार बनाना बहुत ज़रूरी है। फिर हमर प्रेम उस्ताद से मिले हन और ओकर द्वारा फिर अपन गुरु पूजा भी कराएन। जी। बस्ती में अपन प्रतियोगिता कराएन, जस प्रतियोगिता। ये करीब 35 साल पहले की बतात हूँ बात मैं। जी। हाँ, तो वहाँ से फिर हमर गुरु पूजा होइस। फिर धीरे से गुरु जी हमन ला गाना वाना लिख के देते गिस और फिर हमन प्रतियोगिता में भाग लेन। फिर जम के जो गाना बजाना करेन ना, तो जहाँ भी जान तो पहला के सिवाय दूसरा आवे नहीं करन। जी, वाकई में। हाँ, तो हमर मन के रिकॉर्ड भी रहिस, मैं 10-15 साल तक मंच खेले हूँ, प्रतियोगिता मंच। हाँ, और मैं जहाँ भी जाऊँ, पहला दूसरा के सिवाय मोर कोई दूसरा तीसरा नंबर नहीं लगत रहिस हे। पहला तो अधिकतर रहे। जी, जी। हाँ। अब आज भी हमर छत्तीसगढ़ में आप पहला ही हो, निश्चित रूप से जस सम्राट हमर छत्तीसगढ़ के। आवाज भी निरंतर आप मन के जारी है सर। तो हमर दर्शक मन ला आप मन के जो हमन ह यदि बात करन सर, बचपन से आप ला सुनत आत हन, गाँव में रहन, जैसे जब भी नवरात्रि के समय आथे तो आप मन के गीत ला हमन बचपन से सुनत आत हन। तो आज हमर दर्शक मन ला शुरुआत कौन से गीत से करना चाहू आप मन? मोर सबसे पहली कैसेट आइस हे दुर्गा सिंगार, जी। 1994 में। तो 94 में जब मैं कैसेट गाए हूँ तो सबसे पहली एक ठो गीत गाए रहे हूँ, वो गीत ला छोटे सुना देता हूँ आप ला। सुन ले मोर गोहार महामाई, सुन ले मोर गोहार, सुन ले मोर गोहार महामाई, सुन ले मोर गोहार। हे जग जननी हो, हे जग जननी अम्बे मैया, रखबे पारो भार। सुन ले मोर गोहार महामाई, सुन ले मोर गोहार। वाह। ये गीत रहिस हे। निश्चित रूप से सर, आप मन के जो गीत संगीत में हमन जब भी, जब नवरात्रि के समय आथे, होली के समय आथे, या फिर अन्य जो भी कार्यक्रम होथे, आप मन के गीत संगीत बजे बिना वो कार्यक्रम सफल नहीं हो, ऐसे है। ये तो अब मैं का बताऊँ, सब माता जी की दया है, आप मन के आशीर्वाद है, सब भक्त मन के जो मोर गीत ला सुनथे। मैं सौभाग्यशाली हरों जो छत्तीसगढ़ में पैदा होए हों, छत्तीसगढ़ के माटी में, और मोर गाना में छत्तीसगढ़ के माटी के खुशबू भी रहिथे, और मोर आवाज़ में भी माटी के खुशबू है। बिल्कुल। ऐसे मोला विश्वास है भाई। नहीं, बिल्कुल, वो तो है ही। आप मन के आवाज़ में जो है माटी खुशबू है, गीत एक एक जो शब्द में वाकई में हमर माटी खुशबू, माता रानी के महिमा के बखान। जितना भी ज़्यादातर आप मन गाना गाथव, तो आप मन के गाना ज़्यादातर कौन कौन लिखे है, अगर बात करें तो? मोर गुरुजी ला स्वर्गवास होए करीब 10 साल हो गए। तो जब से वो खत्म होए हैं गुरुजी हा, तब से मैं गुरुजी। प्रेम गुरुजी, जी। स्वर्गीय प्रेम गुरुजी और मोर अजय उस्ताद जी रहिसे दुर्ग वाला, जी। पोटिया कला दुर्ग, वो भी मोला बहुत सारा गीत लिख के दे रहिसे, ओकरो गीत ला गात रहे हूँ, गुरुजी के भी गीत ला गातेच रहे हूँ। और जाहिर उस्ताद है, ओकरो गीत ला गात रहे हूँ। ऐसे सबो गुरुजी के गीत ला गाथों मैं ह। जी। अपन तारा गुरुजी है, ओकरो गीत ला गाथों। और स्वयं के मैं भी रचना करथों, ऐसे बहुत सारा गीत, कम से कम 100-150 तो रचना कर ही डाले हूँ। जी, जी। हाँ, वर्तमान में जैसे गुरुजी मन के खत्म होए के बाद में लिखे के प्रयास चालू करे हूँ ना, तब से फिर लिखथों भी। जी, जी। हाँ। हमर जस सम्राट आपके चाहने वाला है, आप ला तो छत्तीसगढ़ के पूरा जनता आप मन ला पसंद करथे, आप ला सुनथे। तो हमर जस सम्राट ला अगर बात करन तो हमर छत्तीसगढ़ी में अनेक प्रकार के हमन ला व्यंजन खाए ल मिलथे, ठेठरी, खुरमी, बरा, सोहारी। तो का पसंद है आपके, फेवरेट कौन सा है? मोला? जी। मैं तेलहा चीज़ तो खाऊँ नहीं, पहली बात। अच्छा। रोटी पोटी तो मैं खाबे नहीं करूँ। जी। फल फ्रूट खा लेता हूँ, अंगूर है, केला है, ये मन ला ज़्यादा खाता हूँ मैं। अच्छा। हाँ। जी, जी। और ठेठरी खुरमी जी तिहार बार में भी एक आध टोके हल्का मुल्का चीख चाख लूँ भले, बाकी नहीं खाऊँ। जी, वाकई में। हाँ। सर, आप मन तो निश्चित रूप से हमर छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़ के बाहर भी अनेक जो है प्रदेश मन में भी आप मन हा कार्यक्रम दे बर जात हो। कार्यक्रम के जैसे दे बर जात हो आप मन हा, तो आप ला एक झलक पाए बर जो है जनता मन हा एकदम उतावला रथे। कैसे लगथे, कैसे अनुभव आप मन ला जो है अपन अंदर से? बहुत, बहुत भीड़ हो जाथे और हलाकानी घलो लगथे और अच्छा भी लगथे। का बोलबे, अब लोगन मन के प्यार है, सर चढ़ के बोलथे तो सहे ल भी पड़थे और दुख भी रहिथे, सुख भी रहिथे। कभी कभी आजकल ये मोबाइल आ गे हे, खाली वो फोटोच खिंचाना है, तो ओकर मारे हलाकान भी लगथे एकदम। जेला देखो खाली भैया थोड़ा सा फोटो, सेल्फी लेना है, ये लेना है, वो लेना है, तो थोड़ा कष्ट भी लगथे। खसके कोशिश करता हूँ जल्दी जल्दी, लेकिन अब का करबे, लइका सब प्यार दुलार देथे सबके, तो खिंचवाना भी पड़थे। निश्चित रूप से। हाँ। का है वो भाई, हाँ, ओकर मन के दिल ल भी तोड़ना नहीं चाहो ना महूँ। वाकई में। हाँ। पहली जमाना रहिस ऑटोग्राफ के, हाँ, अब सेल्फी। सेल्फी एक आगे से। जी। लगभग आप मन हा जैसे मंचीय प्रस्तुति कितना दे चुके हो? आप मन ला कुछ याद होही, एक आ जगह कैसे कोई दृश्य आप मन ला नजर आत होही जो काफी ऐतिहासिक? काफी ऐतिहासिक तो सबे जगह रहिथे, ऐसे बात नहीं है। सब जहाँ भी जाथन तो भीड़ भाड़ तो श्रोता मन के बहुत रहिथे, ज़्यादा ही अधिकतर भीड़ रहिथे। जहाँ भी प्रोग्राम में जाता हूँ तो बहुते भीड़ रहिथे। मैं मान ले जैसे सम्मान में भी जाता हूँ ना, एक आध घंटा बर, तो ऐसे लगथे कि जानो मानो रात भर के प्रोग्राम होथे, उतना पान आदमी आ जाथे, श्रोता मन ह। तो भीड़ भाड़ के तो नाम से तो नहीं बोल सकूँ, बहुते भीड़ रहिथे। हाँ। मोला आप मन के वो गीत याद आथे सर, जो अक्सर हमन ला जो है डीजे में काफ़ी सुने बर मिलथे, झूपत झूपत आबे दाई, झूपत झूपत आबे। वाकई में ये जो गीत है ना, डीजे मन में बहुत चलथे ह। ये गीत ला लिखे बर तो मैं लिखे रहे हूँ और एकर संगीतबद्ध भी मैं ही करे रहे हूँ पूरा से, और एला सुंदरानी वीडियो वर्ल्ड से गाए रहे हूँ। हाँ, तो सुना दो का? बिल्कुल, बिल्कुल सर। झूपत झूपत आबे दाई, झूपत झूपत आबे वो, सातो बहिनिया ला संग म तैं लाबे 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 वो। झूपत झूपत आबे दाई, झूपत झूपत आबे वो, सातो बहिनिया ला संग म तैं लाबे वो, सातो बहिनिया ला संग म तैं लाबे वो। अद्भुत है सर, वाकई में आप मन के एक एक जो गीत है, अमर हो चुके हैं वो गीत मन ह आप मन के जो है स्वर में। निश्चित रूप से हमन यदि बात करन नवरात्रि में, तो आप मन के जो है गीत तो हर पंडाल में बजथे। ऐसे कोई पंडाल नहीं होही हमर छत्तीसगढ़ के और छत्तीसगढ़ के बाहर भी जो हमर छत्तीसगढ़िया श्रोता है आज आप, ते मन ह निश्चित रूप से आप मन के गीत ला जो है बजाथेच। ओखर अलावा भी हमन यदि बात करन तो जस गीत के अलावा अपन प्रेम गीत भी गा हो, होली गीत भी गा हो। हाँ, होली गीत भी गा हूँ। जी। होली गीत ही गाथों और जस गीत गाथों ज़्यादा करके। मोला याद आथे सर, एक आप मन ह होली गीत और जस गीत के अलावा जो है एक प्रेम गीत भी गा रहे हो, कनिहा मा तोर करधन और पाँव मा अच्छा, अच्छा। तो हाँ, बहुत पहले के। तो जस गीत और होली गीत से ओमे कैसे आप मन ह कुछ चुनिंदा गीत गा हो मोर ख्याल से, बाकी अदर जो है? ओ का है भैया, सूरज भैया मन ह मोला गवाए रहिसे गा। जी। सूरज महानंद जो संगीतकार है, जी। आप भैया छत्तीसगढ़ी गीत भी गाओ, एक आध कोशिश करो बोल के, तो मोर पास पड़े रहिसे गीत दो चार ठो। अच्छा। तो मैं बोले, पहले मैं का लोक कला मंच से भी जुड़े रहे हूँ, जी। अंगना के फूल से, तो मैं गात भी रहे हूँ। प्रोग्राम रहे तो मतलब बुलाए तो जाऊँ भी मैं, तो मैं गात रहे हूँ, तो वही गाना मैं रिकॉर्डिंग करे हूँ। जी। हाँ। कनिहा मा तोर करधन अउ पाँव मा सांटी तोर, मुड़ मा बोहे मरकी हिरनी कस आँखी तोर। ये माँ का जादू डारे वो, का मोहनी डारे ना, मन हा मोहा गे मोर। हाय राम, हाय राम, मन हा मोहा गे मोर। भाटा रे भुइयां पटक पैरी, हाय राम, पटक पैरी ना। भाटा रे भुइयां पटक पैरी, हाय राम पटक पैरी ना, तोर पाँव के सांटी बन गे बैरी ना, बन गे बैरी ना। कनिहा म तोर करधन अउ पाँव म सांटी तोर, मुड़ म बोहे मरकी हिरनी कस आँखी तोर। ये मा का जादू डारे वो, का मोहनी डारे ना, मन हा मोहा गे मोर। अद्भुत भैया, वाकई में आज हमन ला अपन आप ला जो है विश्वास नहीं होथे कि जो हमर छत्तीसगढ़ के जस सम्राट के बाजू में बैठे हन, जेकर गीत संगीत ला हमन बचपन से सुनत आत हन, आज बैठे हन बाजू में। आज हम परम अपन आप ला सौभाग्यशाली मानथन कि आज आप मन हमन ला अपन बीच में बैठे के मौका दे हो, तेखर लिए आप मन के एक बार तो पुनः हम धन्यवाद ज्ञापित करथन। अरे धन्यवाद आप मन के दिनेश भाई, काबर आप मन ह जो काम करत हो अभी वो बहुत सराहनीय है। छत्तीसगढ़ के कलाकार मन ला जो छुपे हवे तेला आप सामने में लातो, रूबरू करातो, श्रोता मन से बात गोठ के माध्यम से, वीडियो के माध्यम से देखथे कोन कलाकार के जीवनी कैसे है, तो ओला अगला मन ला भी पता चलथे। बहुत आप शुभ काम करत हो, अच्छा काम करत हो, एकर बर मैं आप ला धन्यवाद देता हूँ। धन्यवाद। बचपन में हमर सम्राट ला जो है का खेल खेलना ज़्यादा पसंद रहे? मैं बहुत खेल बोलबे तो मैं बहुत खेल खेले हूँ। जी। मैं कबड्डी बहुत खेले हूँ। हमारे यहाँ कबड्डी टीम शिव शक्ति क्रीड़ा मंडल अभी भी है। जी। अब लइका मन खेलथे, हम तो खेल के मैं केचर रहे हूँ। अच्छा। और बहुत दूर दूर टूर्नामेंट में हमन गए हन, दल्ली राजरा, दुर्ग, नांदगांव, भिलाई, यहाँ रायपुर, मोहा, जितना भी टूर्नामेंट होए ना, जी। तो हमन भाग लेवन। हमर अच्छा तगड़ा टीम रहिस हे यहाँ, शिव शक्ति क्रीड़ा मंडल। तो मैं खेल में बहुत, क्रिकेट भी बहुत खेले हूँ। जी। मैं विकेट कीपिंग करा हूँ। अच्छा। और अखाड़ा भी पूरा खेलता हूँ, तलवार अलवार, जो भी अट्टा पट्टा, जो चाले बोल दे, भंवरा माटी, सब राउत बच्चा हूँ ना। जी, जी। वाकई में, बिल्कुल, आप मन के तो रग रग में, नस नस में वो रहिथे। खेल कूद में बचपन से खेलत हूँ मैं, तो खड़े खड़े जंप मार देते हूँ। अच्छा। हाँ। एकदम मतलब फुर्तीला रहे। बहुत फुर्तीला। जी, जी। हाँ, खेल कूद में बहुत आगे रहे हूँ। जी, जी। हाँ। अगर बात करन आप मन, जैसे हमर छत्तीसगढ़ में भी देखथन त अनेक प्रकार के भाजी देखे बर मिलथे। गोहार भाजी, अच्छा, सुकरा, अच्छा, हाँ। भाजी, का भाजी ये खाना पसंद है आप मन ला? मैं करमता भाजी। अच्छा। मैं अभी भी मोर घर में ना, मोर ख्याल से बोल के गे रहे मैं कि भाजी वाला आही ना तो ले लेबे करके। जी, जी। मैं भाजी पाला बहुत खाता हूँ यहाँ। हाँ, मोर बहुत शौक है भाजी वाजी खाए के, और बहुत ज़्यादा खाता हूँ मैं। जी, जी। हाँ। सर, आप मन जैसे आप मन यादव हो और देवारी के तिहार आथे तो आप मन के दोहा बाजे बिना देवारी होय नहीं। हाँ, तो सही बात है। जी, जी। का कहना चाहो, देवारी तिहार कैसे टाइप के आप मन के देवारी तिहार कैसे होथे? हमार देवारी तिहार बहुत अच्छा होथे। जी। और माते रहिथन बस। जी। एक आध दोहा हो जाए सर। अरे रंग माते रसिया रे के छापर माते गाय हो, और भरे देवारी में राउत माते तो डौकी लइका ल नहीं सुहाय हो। अद्भुत भैया, वाकई में होली तिहार आने वाला है। होली में भी आप मन के एक से बढ़कर एक गीत हमन ला सुने बर मिलथे, जो रायपुर वाले भांटा होय, चाहे प्रेम रंग में, तो अनेक आप मन के वो जो होली गीत भी हमन ला सुने बर मिलथे। और अभी मोर लेटेस्ट अभी आने वाला है। जी। फाग गीत, तो मैं एक छोटे सुना देता हूँ आप लोग। ला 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 ला। ला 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 ला। रंग हे आनी बानी गोरी वो, रंग हे आनी बानी गोरी वो, रंग हे आनी बानी गोरी वो, रंग हे आनी बानी गोरी वो। तोला का रंग मा, ए तोला का रंग मा, अउ तोला का रंग मा रंगावंव गोरी वो, रंग हे आनी बानी गोरी वो। ऐसे है वो गीत, हाँ। जी, जी। हाँ। वाकई में आप मन के तो एक एक जो गीत के जो शब्द है, बिल्कुल हमर ला जो है, हमर माटी से जुड़े हुए हैं। सर, यदि हमन बात करन तो लगभग अगर आप मन ला याद होही तो कितना गीत आप मन गा चुके हो? मैं कम से कम 4000 गीत लगभग होइल जात हे। सबो प्रकार। सब मिल के। जी, जी। हाँ, ओमे सबे चीज गीत हे, पंथी गीत हे, कर्मा ददरिया, जो भी अपन लोक गीत गाए हन, और भजन वजन भी ओमे मिलथे। हाँ, अभी साई भजन भी मैं आठ ठो गाए हूँ, तो अभी तो निकले नहीं है, और काम चलत ओकर। जी। हाँ, बाजार में आ जाही कुछ दिन के बाद में। हाँ। बचपन में आप मन ह, हमर अब यदि बात करन, चाहे वो छत्तीसगढ़ के कलाकार हो, चाहे बॉलीवुड के, बचपन में आप मन कोन ला सुनव, कोन ला देखना पसंद करव? का चीज में? कलाकारी के क्षेत्र में। कलाकारी क्षेत्र में, गायकी लाइन में? हाँ, गायकी लाइन में कोन ला सुनव आप मन? गायकी लाइन में मैं मोहम्मद रफ़ी जी ला बहुत लाइक करथों। जी। और ओकर गीत बहुत सुनत रहेंव मैं, और सुन के गावत भी रहेंव, ऐसे गुनगुनाव, मतलब, ओकर गीत मन ला। हाँ। जी। तो सर, मोला याद आथे आप मन के जो पिछले, मतलब, पहली जो आप मन ह जो होली गीत गाए हो, वो गीत मन के जो है बजे बिना होली घलोक नहीं मनाए हमर छत्तीसगढ़ के दर्शक मन ह, छत्तीसगढ़ के लोगन मन ह। प्रेम रंग हो, चाहे तोला रंग देहूँ एसो के होली में, तो ओखर बारे में आप मन जिक्र करना चाहो, वो दो लाइन हमर दर्शक मन ला सुनाना चाहो। ये सब गीत मन ला मोर गुरुजी लिखे रहिस हे, प्रेम रंग में, ऐसे रंगाहूँ तोला प्रेम रंग में। जी। हाँ। दो लाइन सर। हाँ, बिल्कुल। प्रेम रंग में ऐसे रंगाहूँ तोला प्रेम रंग में, प्रेम रंग में ऐसे रंगाहूँ तोला प्रेम रंग में। धोवत धोवत बीत जाही सारी तोर उमरिया, धोवत धोवत बीत जाही सारी तोर उमरिया, छूटे नहीं छूटे गोरी आज वो संवरिया, आज वो संवरिया, आज वो संवरिया। आज प्रेम रंग में ऐसे रंगाहूँ तोला प्रेम रंग में। वाकई में भैया, आपके जब तक ये गीत नहीं बजी तब तक होली के रंग जो है फीका ही रहिथे, मान के चला। आपके जो गीत बजी तभे होली के उत्साह ऊपर जाथे। कौन सा रंग आप मन ला ज्यादा पसंद है, यदि बात करें तो फेवरेट कलर? लाल। अच्छा, जी जी। रंग लाल है वो राधा, रंग लाल है, रंग लाल है वो राधा, रंग लाल है। ये सादा सफेदी तोर काया बर, सादा सफेदी, सादा सफेदी तोर काया बर, रंग लाल लाल है, रंग लाल है वो राधा, रंग लाल है। क्या बात है सर। आप मन जो है जब नवरात्रि के समय आथे तो आप मन के तो व्यस्तता बहुत रहथे मोर ख्याल से, और लगातार आप मन प्रस्तुति दे बर छत्तीसगढ़ के और छत्तीसगढ़ के बाहिर भी जात हव। ओ बीच में घर परिवार में आप मन के जो है तो ऐसे भी एक आध समय आत होही कि जब कुछ व्यस्त घरेलू कार्य भी आप मन ला छोड़ के भी जाए ल पड़त होही, कैसे टाइप के मैनेज करत हव, घर परिवार में आप मन ला कैसे टाइप के सहयोग मिलथे? जाए ला पड़थे, प्रोग्राम तो प्रोग्रामे होथे। एक समय मोर ऊपर बीते भी रहिसे, मोर भाभी खत्म हो गई रहिसे और नांदगांव में प्रोग्राम रहिसे, तो जे दिन बड़े नहावन रहिसे हमर घर में दसगात्र, और वही दिन प्रोग्राम रहिसे नांदगांव में। और हमन बहुत रिक्वेस्ट भी करेन भैया मन ला कि भैया ऐसा ऐसा बात हो गया है, आज घर में काम है, लेकिन वो भैया मन नहीं मानिन। मोला पूरा नहावन ला छोड़ के प्रोग्राम में जाए ल पड़िस। और मैं सगा मन ला चेता दे रहे हूँ कि ओमन मानत वानत नहीं है गा, तो थोड़ा देखू घर तरफ ला, ऐसे करके। तो सब संभालिस एती घर दुआर ला, और मैं गेंव प्रोग्राम में। और वाकई में कलाकार मन ह जो है दर्शक मन ला जो है खुश करे बर अपन दुख ला भूल के जो है कला दर्शक मन ला खुश करथे। और ये चीज ला जो है बिल्कुल कलाकार ही मन ही कर सकथे। कलाकार ही जान सकथे भैया। जी। हाँ, तो ऐसे दिन भी मोर साथ बीते है। जी। हाँ। सर, आप मन के घर परिवार में आपके बाल बच्चा कितना झन हे और कौन कौन आप मन घर में रहिथो? मोर तीन हे मोर बालक, दू लाल भाजी एक पालक, जेकर मैं हों संचालक। क्या बात है। जी जी। लाल भाजी मोर लड़की मन हरे, अउ पालक मोर लड़का हवे, दो लड़की एक लड़का। जी, वाकई में बढ़िया। अपन ह जब कार्यक्रम दे बर जाथव, तो जैसे नवरात्रि के समय आथे, माहौल कुछ अलग ही रहिथे, माता के जो है भक्तिमय माहौल। भक्तिमय, हाँ। तो अपन आप ला कैसे लगथे अंदर से, आप मन ह पूरा भक्तिमय हो जाथव? अब आप वैसे तो आप मन ह जो है जस गीत ज़्यादा गाथव, तो भक्ति में ही हो आप मन ह, तो ओ दौरान अउ आप मन ला कैसे अनुभव होथे? बहुत ही सुखद अनुभव होथे। काबर देखो, माँ दुर्गा के 9 दिन नवरात्र जो होथे, वो बहुत भक्तिमय ही दिन रहिथे। वो दिन ह, वो समय ह, 9 दिन ह, और पूरा देश पूरा भक्तिमय रहिथे। एक दूसरा ल का बोलबे, पूरा देश पूरा भक्तिमय रहिथे। और जितना गाने बजाने वाला रहिथे, सुनने वाला रहिथे, सब भक्तिमय में रहिथे, सब जय माता दी। जय माता दी, वाकई में। तो आप मन ह जैसे नवरात्रि के जैसे समय आथे, तो राजधानी रायपुर के जो है पंडाल मन में दुर्गा माँ मन के दर्शन करे बर जाथव कि समय मिलथे कि नहीं आप मन ला? नहीं मिले मोला समय। मैं खुद यहाँ दुर्गा बैठालथों मैं। जी। अकेला, मतलब जो भी मोर से बनथे मूर्ति ला मैं पूरा अपन लाथों खुद। वहाँ भी मैं ठीक से बैठ नहीं पाऊँ। रात को आहूँ, फिर थोड़ा देर सोथों, फिर सुबह फिर जाए के तैयारी रहिथे। फिर लंबा जाना है तो जल्दी जल्दी उठो रे, चलो रे, ओला जोड़ो, ओला जोड़ो, सब जी। कलाकार भाई मन ला। तो मोला खुद समय नहीं मिले। होली तिहार अभी जैसे आने वाला है, आप मन होली कैसे मनाथव? बचपन में आपके होली कैसे रहा है, अभी कैसे मनाथव? होली तो काबर आपके चाहने वाला मन जो है? होली तो हमन बहुत उत्साह से मनाथन यहाँ हमर बस्ती में। और बढ़िया नंगाड़ा वंगाड़ा लेके फाग वाग गाथन, नाचथन कूदथन सब लइका मन ह, अपन गाथन, माइक वाइक लगा देथन। अभी थोड़ा 2-4 साल हो गए, माइक वाइक लगाना सशक्त मना हो गए है, तो बंद कर दे अभी शासन द्वारा। नहीं तो पहली तो हमन माइक वाइक लगा के मस्त रात भर गावन। जी। हाँ, होली के जलत ले, और बहुत अच्छा खुशी से त्योहार व्यवहार मनान बढ़िया। और सुबह अपन रंग वंग खेलन जी, बढ़िया। जी। अब मोर यहाँ तो बतात हूँ ना, जगह च नहीं रहा, सब लइका मन, सब मिलैया जुलैया के मारे जी आथे, सब मिलना छे भैया से ऐसे करके। हाँ। मोला याद है सर, आप मन के जो ये रायपुर वाले भांटो जो होली गीत आप मन लाए रहो, बहुत धूम मचइस हे। और आज भी बहुत धूम में चलथे वो गाना हा हर जगह में। तो वो गीत के अगर बात करन, तो वो गीत के रचना? वो रचना ला मैं करे रहे हूँ, वो गीत के मैं खुद लिखे रहे हूँ ओला। हाँ, सुनाए। दो लाइन सर। अरे, क्या बात है। जी, जी। ए रईपुर वाले भांटो दिलदार हवय गा, हमर बहिनी ले जादा एला प्यार हवय ना। ए रईपुर वाले भांटो दिलदार हवय गा, हमर बहिनी ले जादा एला प्यार हवय ना। ए हमर बहिनी ले जादा एला प्यार हवय ना, हमर बहिनी ले जादा एला प्यार हवय ना। ए रईपुर वाले, ए भांटो, ए रईपुर वाले भांटो दिलदार हवय गा, हमर बहिनी ले जादा एला प्यार हवय ना। क्या बात है सर, ये गीत ला जब आप मन गाथव तो कई झन के मन में घलोक ऐसे चलत होही कि हमर दुकालू यादव जी के भांटो घलोक रायपुर में ही रहत होही, तभे वो गाना ल बनाए हे का ऐसे के, तो ऐसे कुछ है का? ऐसे मोर दीदी जीजा मन रहिथे हे, लेकिन मोर जीजा तो खतम हो गए हे। और मोर बहन मन पूरा रायपुर ही में रहिथे सब। जी। हाँ, चार बहन हे, चारों, एक बहन मोर गरियाबंद में रहिथे, छोटे वाली सबसे, और तीनों बहन रायपुरे में रहिथे सब। तो आप मन ये तो पंडरी में रहिथे मोर बड़े बहन ह, तालाब के पास। जी, जी। और एक बहन मोर रहिथे चंगोरा भाटा में, एक बहन रहिथे दे भरत नगर में, रामनगर भरत नगर में। हाँ। तो आप मन ह टोटल यदि बात करन तो कितना भाई बहिनी होथव? छः, दो भाई, तो भैया भी तो गुजर गए मोर, जी। और चार बहन हैं, हाँ, मोर करके। जी, जी। बहन मन से मतलब मैं बड़े हूँ। और मोर से बड़े एक बहन, बड़े बहन हवे पंडरी वाली। हाँ, बाकी गुड़िया मन छोटे हैं मोर से। जी, जी। हाँ। गाँव में जैसे आप मन जाथो, आप मन के गाँव बताया हो दुर्ग जिला में, तो वहाँ जाथो तो कतेक समय दे पाथो गाँव वाले मन सन अपन पुराना गाँव में जाथो तो रहिथो नहीं? वो एक दिन रहिथों, एक रात एक दिन रहिथों, और पूरा मस्त सब आथे, सब मिले जुले बर। भैया चंद्राकर गाँव तो हरे पूरा। जी, जी। हाँ, बस्ती पूरा चंद्राकर मन सुनथे तो आथे भैया आहे करके, सब मुलाकात करन बैठथन बढ़िया। जी। हाँ। आप मन के यदि बात करन खेत खार किसानी? खेती किसानी मोर नहीं है गुरुजी। नहीं। जी, जी। अब मोर यही खेती किसानी है, गाना बजाना है। तभी आप मन जैसे गाना बजाना के अलावा भी अन्य कोई अउ आप मन कुछ अउ करथव? नहीं, मोर गाना ही बजाना यही उद्देश्य है मोर, वही है जीवन में। ऐसे तो मैं बहुत अच्छा पेंटर भी हूँ। जी। पेंटिंग काम ये सब मैं ही पोते हों, ये सब ला। अरे, क्या बात है। अभी मोर गुड़िया के शादी होइस हे ना, जी। तो सब ला मैं ही करे रहे। मोर भतीजा भी करथे पेंटिंग काम, दोनों जन मिल के करे रहे सब ला। हाँ। तो आप मन ह संगीत के अलावा जो है पेंटिंग में भी आप मन के बहुत जबरदस्त हाँ, कलाकारी है। मैं कम से कम 25 साल तक के, 20-25 साल तक के काम करे हूँ पेंटिंग काम। शुरू में तो मैं पेंटिंग के काम करत रहे हूँ, ओकर साथ साथ गाना बजाना भी करते रहे हूँ। जी। हाँ। आप मन जैसे संगीत के लाइन में नहीं आए रहे हो या फिर आ भी गए रहे हो, तो आप मन के जब शुरुआती दौर रहिस हे, तो वो दरमियान आप मन हा कुछ नौकरी वोकरी अगर करे हो तो ओकर जिक्र करना चाहो आप मन, काम अउ नौकरी वोकरी तो नहीं करे हूँ भाई, काम करे हूँ भाई। जी, जी। हाँ, और बहुत काम करे हूँ, ऐसे बात नहीं है। मतलब गरीबी परिस्थिति भी रहिस हे घर में, तो काम तो करना पड़िस हे, करते भी रहे हूँ। मैं तो होटल में भी काम करे हूँ। जी। करीब 3 साल होटल में काम करे हूँ। मोर घर के बाजू, पीछे मोर अउ घर है, वो बाजू में मोर पड़ोसी है, ओकर होटल रहिस हे। तो ओकर होटल में मैं 3 साल ओकरे घर रहा हूँ, खाना वाना खाऊँ और ओकरे होटल में काम करूँ। तो वो दरमियान जो है आप मन के एल्बम नहीं आए रहिस हे? नहीं, नहीं, वो करीब मैं 10-12 साल के रहे हूँ। अच्छा। उस समय के बतात हूँ बात। 3 साल तक ओकर घर में खाना भी खाऊँ और मतलब बहुत अच्छा मानथे अभी भी भैया मन ह। जी। हाँ, और ओकर होटल वोटल अभी भी हावे, ओमन अच्छा बढ़िया बड़े बन, पहले तो कच्ची वच्ची टाइप के रहिस हे, अब बढ़िया बना डले हे मस्त। हाँ। आप मन ला कब एहसास होइस हे कि आज आप मन के जो गीत जब सुपर डुपर हिट होइस हे, आप मन के जो है जस गीत मन ह गांव-गांव में काफ़ी जो है जनता मन पसंद करिस हे, तो कब लगे ल धरलिस आप मन ला कि अब मोर गीत ह अच्छा चलत हे, अब मोला जो है अब यही लाइन में ही जाना है, इसे टाइप के कब के बात रहिस होही है? नहीं, मोर तो कैसेट निकले के बाद भी मैं पेंटिंग काम करत रहे हूँ। अच्छा। हाँ, बहुत साल, मतलब 5-6 साल तक के मैं कामेच करते रहे हूँ। मोर गाना हिट भी हो गए रहिस हे, मैं तो मोर शुरू एल्बम ही हिट रहिस हे। हाँ, जो शुरू दुर्गा सिंगार होइस ना, बहुत चलिस वो ह, चारों छत्तीसगढ़ में पूरा, मतलब चारों मुड़ा चलिस हे। और का है, छत्तीसगढ़ में कोई जस गीत गाए भी नहीं रहिस हे। नहीं रहिस हे। सबसे सर्वप्रथम मैं ही गाए हूँ। और माता जी के जस ला थोड़ा नॉवेल्टी करके, पारंपरिक होथे, अपन थोड़ा नॉवेल्टी करके, थोड़ा नया नया धुन में जी, जी। ओला परिवर्तन करके गाएन ना, तो सब लोगन मन सुनिस कि अरे, तो थोड़ा दूसरा टाइप के गात हे, कौन गा है, ऐसे करके। तो सब सुने, और उस समय कैसेट के दौर रहिस हे। कैसेट के दौर रहिस हे। है ना, तो सब मंदिर देवाला मन में चले, तो धीरे धीरे मार्केट अच्छा पकड़िस। फिर धीरे धीरे मैं कम से कम चार पाँच कैसेट तक के तो मैं कामेच करते रहूँ। जी। हाँ, जब काम ला छोड़े हूँ ना, तो मैं फिर काम छोड़े के बाद गाना बजाना कर, मैं बोला, अब कोई टीम खोला जाए। तो फिर जगराता टीम ला तैयार करें कि पैसा कहीं से भी तो आना चाहिए। निश्चित रूप से। है नहीं, कैसेट के माध्यम से तो ठीक है, जो भी देथे अपन, वो तो देथे अच्छे, तो गाबो तभे दिही वो ह। और बाकी समय तो आवक के कुछ रास्ता निकाला जाए करके फिर अपन पार्टी बनाए मैं ह, जगराता पार्टी, फिर गाए जाए, फिर लइका मन ल सकेलेन अपन कलाकार भाई मन ला, फिर प्रोग्राम देना चालू करेन। शुरुआत कब के रहिस होही सर जगराता पार्टी आप मन एकर कौन से सन? तो यार 15 साल करीब हो गए। जी। ये जगराता मोला चलात। हाँ, तो सब लइका मन जुड़े हैं, अभी तक जुड़ेच हे सब झन ह, कोई मोला छोड़ के नहीं गए हैं। जी। हाँ, और बहुत प्यार दुलार देथे भैया मन भी, और महूँ सब ला प्यार जतन से रखे हूँ, ताली एक हाथ से नहीं बजे। निश्चित रूप से। है नहीं भाई? तो ऐसी चलत हे जीवन ह। बीच में जो है, ऐसे कई झन जो है, अउ जो है जस गीत गवैया निकलिस, अभी भी गावत, ऐसे बात नहीं है। हाँ। कई झन अन्य कलाकार मन ह, तो ओ दरमियान आप मन ला ऐसे कुछ एहसास होइस कि अब तो मोला कोई टक्कर देने वाला आवत होही, ऐसे टाइप के? नहीं, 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 मोला आज तक के मैं वैसे कभी सोचो भी नहीं। जी। हाँ, सब अपन अपन किस्म, बल्कि मैं ओमन ला टक्कर में ना दे देता हूँ कि रात एक आ गया है, सब मैं तोला सुनात हूँ करके। जी। हाँ, मैं बल्कि तो मैंने हावी होके रहिथों मैं नीचे गिर के नहीं रहा हूँ मैं। जी, जी। मैं कोई अगर मान लीजिए मैं सुन भी लिहा, हाँ, ये लड़का बहुत आगे बढ़त है, अब तोला मैं देता हूँ बत्ती, ते सुनबे डार ऐसे की। तभे आज आप ये मुकाम में हो, कतनो आवत हे और कतनो नवा नवा जसगीत भजन गावत हे, लेकिन आप मन के जो है बराबरी करना यहाँ तो हमर छत्तीसगढ़ में अभी नहीं, नहीं, वो बात नहीं है। देखो, कलाकारी में कभी घमंड नहीं करना चाहिए, और घमंड एक दिन गिराथे तो उठ भी नहीं सके आदमी। हाँ, हम तो वो चीज़ ना हमारे दिल में भी नहीं है वो चीज़ है। लड़ो, ओकर बर लड़ो जेमा हमला कुछ प्राप्त होए। जी। ओकर बर लड़ाई करो, जलन से लड़ाई मत करो, भेदभाव से लड़ाई मत करो, कला से लड़ो ना भाई। भाई, जैसे हम एक मंच में बैठथन, अब आप क्या सुना रहे हो भैया, तो हम भी सुनाते भी आपको। जी। वैसे ये कैसेट के माध्यम हरे, ते सुनाए भी, चार झन सुने, बढ़िया ते हिट हो गे, हमर आशीर्वाद हे आप ला। अब हमरो ल सुने रहा, ऐसे ओमे लड़ो ना भाई, जलन भाव से मत लड़ो। जी, जी। इतना अकन आप मन ह जस गीत, होली गीत, प्रेम गीत, अलग अलग प्रकार के गीत गाए हो। आप मन ला भी कोई आप मन के एकदम पसंदीदा गीत होही, जेन ला आप मन ह समय समय में, बेरा बेरा में गुनगुनात हो, एकदम सबसे फेवरेट गीत, यदि हमन बात करन हमर जस सम्राट के फेवरेट गीत कौन सा हरे? देखो, कलाकार बर, गायक बर तो सबे गीत ह अपन होथे, जी। सबे ला अपन दिल से ही गाथन, सबे चीज ह, कोनो ला माँ अउ कोनो ला मौसी नहीं कह सकूँ मैं ह। जी। लेकिन फिर भी लगथे, ऐसे बहुत सारा गीत हे जो दिल में चोट पहुँचथे। एक आध ठो सुना देता हूँ, जी, भले छोटे से। एक। कोन जाने कब तक वो मोर श्वास ह चलही, कोन जाने कब तक वो मोर श्वास ह चलही, तोर दया मया के मंदिर म मोर गीत ह बजही, तोर दया मया के मंदिर म मोर गीत ह बजही। हिरदय के कागज म मन के कलम चलाहूं, आँखी के आंसू मा दाई स्याही बनाहूं। कोन जाने कब तक वो मोर श्वास ह चलही, तोर दया मया के मंदिर म मोर गीत ह बजही। गीत ह बजही, गीत ह बजही, गीत ह बजही ना। गीत ह बजही, गीत ह बजही, गीत ह बजही ना। वाकई में भैया, अद्भुत हे। अउ आप मन के गीत ह निश्चित रूप से बजत आत हे, आगे भी बजत रही। कई ठन ऐसे जो गीत आप मन गाए हो, काफी भावुक कर देथे, आंसू घलोक छलक जथे आप मन के गीत ल सुनबे त। कई ठन ऐसे जो गीत हे, रचना करे हो आप मन ह, तो ऐसे कोई एक आध बार जब रिकॉर्डिंग के दौरान स्टूडियो में भी आप मन ला कुछ भावुकता भरे जब गीत आप मन ह गात रहे हो, उस समय कुछ आप मन ला भी कुछ एहसास लगथे? गात गात भावुक भी हो जाथों महूँ ह, मंच में भी हो जाथों भावुक, थोड़ा हृदय थोड़ा सही लगथे। जी। हाँ, कुछ कुछ धुन ऐसे रहिथे, गीत ऐसे रहिथे, तो हृदय से गाबे तो लगथे। जी, वाकई में। कार्यक्रम दे बर जाथो आप मन ह, या फिर आपके जो गीत है कोई अन्य जो कार्यक्रम जब में बजथे, कोई जगह में भी बजथे, महिला मन ह जाए रहिथे, तो हमर छत्तीसगढ़ में कहे जाथे जब जस गीत मन बजथे तो देवता घलोक चढ़ जाथे। हाँ। तो आप मन ह जब प्रस्तुति दे बर जाथो, देवता चढ़थे, कैसे टाइप के आप मन ला लगथे? बिकट देवता चढ़थे। जी, जी। हाँ, कैसे करबे, गाना बजाना चलथे त वो मन ला सवार हो जाथे देवी ह। जी, जी। झूमथे सब अपन, झूपत झूपत वाला गाना में चढ़थे बिकट। और कोनो नरियर मांगत हे, कोनो बाना मांगत हे, ये मन सब जो जंवारा पार वाला गाना है ना, वो मन में देवी चढ़ जाथे सब। जी, जी। हाँ, ओला शांत वांत कराथन सब। जी। हाँ। हमर मोर मितान के चैनल के देखइया श्रोता मन ला, अउ जो अभी के जो नवा कलाकार हे, नवा नवा गीत संगीत अभी हमर छत्तीसगढ़ में बहुत आवत हे, अउ नवा नवा कलाकार मन घलोक आवत हे। आप मन के लंबा अनुभव हे, वरिष्ठ हो, का मार्गदर्शन देना चाहू आप मन ह? मैं तो यही कहना चाहूँ कि आने वाले जितना भी नवयुवक भाई मन गात हे, बढ़िया गात हे, अच्छा बजात हे, और गाना बजाना तो चाहिए ही, लेकिन हमर जो पारंपरिक चीज़ हे, सभ्यता हे, एला बिगाड़े झन। अउ गाना ऐसे गाए जेमा दाई बहिनी मन सुन सके। जी। कोमल कोमल शब्द के इस्तेमाल करे, ज़्यादा फुहड़ता गीत मन ला दर्शाए मत, फुहड़ शब्द के इस्तेमाल मत करे, दुअर्थी गीत ज़्यादा मत गाए। कर्मा ददरिया, सुआ पंथी, एमन ला गाए। हमर छत्तीसगढ़ में अनेकों गीत हावे, भरमार पड़े छत्तीसगढ़ में, गीत के कोई कमी नहीं है। और यहाँ भंडार पड़े है, वैसे चीज़ ला गाओ जो दाई बहिनी सुन सके, भाई बहिनी मन सुन सके, तो आपके भी नाम होही, हमर छत्तीसगढ़ के भी नाम होही, और आप ला आशीर्वाद भी मिलही, यही कहना चाहूँ भैया। सर, हमर जो मोर मितान चैनल है, लगातार छत्तीसगढ़ के नवा से नवा, पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला हमन मोर मितान चैनल के माध्यम से कलाकार मन के जीवन से जुड़े गोठ बात, ओखर जीवनी के बारे में हमन ह लगातार प्रयास करत रहिथन इंटरव्यू के माध्यम से। कैसे देखथव हमर ये कार्यक्रम ला? मैं तो यही बोलना चाहूँ कि मोर मितान जो चैनल है आप मन के, वो बहुत ही सराहनीय है, प्रशंसनीय है। आप जो छत्तीसगढ़ के कलाकार मन ला जो छुपे रुस्तम हावे, ते मन ला आप सामने में लाथो, ये बहुत अच्छा काम करत हो आप मन ह, सराहनीय काम हरे। और अइसन काम बर तो मैं आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं देथों। मोर मितान चैनल ला ज़्यादा से ज़्यादा आप मन देखो, सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो। धन्यवाद। अवइया फागुन तिहार के जम्मो श्रोता मन ला, दाई बहिनी दीदी मन ला, भैया मन ला मोर गाड़ा गाड़ा जय जोहार हे। आप सब ला होली के गाड़ा गाड़ा बधाई हो। और एक ठो गीत मैं आप मन ला सुना देत हूँ। ए तोर तन मा, तोर तन मा, ए तोर तन मा, तोर तन मा, ए तोर तन मा मैं का रंग रंगावंव, एसो के फागुन तिहार मा, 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 ए तोर तन मा, तोर तन मा, तोर तन मा मैं का रंग लगावंव, एसो के फागुन तिहार मा, एसो के फागुन तिहार मा। धन्यवाद। क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद है सर आप मन के, जो हमर मोर मितान चैनल बर अतना कीमती समय निकाल के अपन समय देहो, तेखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद है। और हमर जो है श्रोता मन ला आज बहुत ही खुशी महसूस करत होही ओ मन ह कि आज आप मन से भेंट वार्ता करे हन। काफ़ी दिन से जो है लगातार आप मन के जो है डिमांड आत रहिस हमर चैनल में कि इंटरव्यू कब लुहूँ आप मन कइसे के, तो आज हमन ला फाइनली सफलता मिल गए है। आप मन ला बहुत बहुत धन्यवाद है जो आप मन कीमती समय निकाल के हमन ला समय धन्यवाद आप मन ला भी दिलीप भाई, और आपके मोर मितान चैनल ला बहुत बहुत बधाई हो। आप मन ऐसे शुभ काम करते रहो और जम्मो कलाकार मन ला सामने में लाओ और सब श्रोता मन ला दिखाओ, सुनाओ। धन्यवाद। तो संगवारी हो, ये रहिन हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के जस सम्राट दुकालू यादव जी, जेखर मन सन हमन गोठ बात करे हन। और बहुत ऐसे ऐसे जो जानकारी आप मन ला जो है एक इंटरव्यू के माध्यम से मिलिस होही, जेन ला आप मन नहीं जानत रहे हो, तो बिल्कुल ये जो जानकारी है इंखर मन के कलाकारी के जो जीवन के बारे में आप मन ला जो जाने बर मिलिस हे, सुने बर मिलिस हे, मैं आशा करत हूँ आप मन ला संगवारी हो बिल्कुल पसंद आइस होही। पसंद आइस होही तो बिल्कुल वीडियो ज़्यादा से ज़्यादा लाइक करहू, शेयर करहू और चैनल में नवा हो तो मोर मितान के यूट्यूब चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लहू। फेसबुक में देखत हो तो मोर मितान के फेसबुक पेज ला लाइक कर लहू संगवारी हो। अभी के लिए हमला दव विदा। आगू घलोक हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला अपन के बीच में लेके आवत रहिबो। और मैं एक बार आप मन ला कहना चाहत हूँ कि अभी होली तिहार आवत है, तो आप मन ला होली तिहार के बहुत बहुत बधाई है, गाड़ा गाड़ा बधाई है मोर मितान चैनल परिवार की ओर से। और अभी के लिए हमला दव विदा। मैं दिलीप कुमार, कैमरामैन चंदन वर्मा के संग रायपुर। जय जोहार, जय छत्तीसगढ़।